अभी आप सुन रहे हैं सुमन मलंगिया एंटरटेनमेंट को। डीजे सुमन मलंगिया। सोचने जे रहियो बने बहुआ पना तोरा हमहु कनिया गे छोड़िया के बना गेलही दोसरा के तुरानिया कैसे हम जीवई गे छोड़िया के बना गेलही दोसरे के तुरानिया कैसे के हम जीवई गे रनिया। डीजे सुमन दीवाना खाए अजीपुर गांव मलंगिया मधुबनी। सोचल सपना के तू देली पानी में डुबाई गे छोड़िया के हमारा जिंदगी में अगिया दिल लगाई हम कैसे के जीवई गे छोड़िया के बना गेलही दोसरे के तुरानिया कैसे के हम जीवई गे रनिया। डीजे सुमन खाए अजीपुर गांव मलंगिया मधुबनी। दोसरे तू नाम के तू ले गे मेहदी सुनरा चाहिए गे छोड़िया गे रामन जी के सैया ले बनाई हम कैसे के सुन जीवो गे छोड़िया गे किसन के तू दिल भूलाई हम कैसे के हम जीवई गे रनिया। सोचने जे रहियो बने बहुआ पना तोरा हमहु कनिया गे छोड़िया के बना गेलही दोसरा के तुरानिया कैसे हम जीवई गे छोड़िया के बना गेलही दोसरे के तुरानिया। डीजे सुमन मलंगिया मधुबनी। मोबाइल नंबर 8882452308।